गया सो आवे नहीं, अब रया सो जावणहार। रतुल जी महाराज ने श्रेष्ठ बात लिखी है। रतुल जी महाराज कोई आवता रस्ते रस्ते, कोई प्राणी चल्यो गयो, जरा बे रोवता, जरा पूछ लियो महाराज। महाराज पूछे, भाई तुम रो क्यों रिया हो, काई होयो थाने? बोले, महाराज, मारे कोई एड़ो जवान आदमी हो गयो परो। अरे बावळा, ये तो प्रकृति की नीम है। रजब किसको रोवी और हंसिए कौन विचार, और गया सो आवे नहीं और रया सो जावण हार। भाई, गया जका आपां कितना भी रो लेवां, तो वो जीव पाछो आने को नहीं। और रिया जका धीरे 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 धीरे, ये तो प्रकृति को नियम है। देखो नी, हमारे दादू जी महाराज ने श्रेष्ठ बात लिखी है, बाप और दादा गया बे मार्ग है खोटा, ऐसो बिणज कोई मत कीजिए, जामें आवे है टोटा। जय हो।